सरस्वती याडीर जीवन चरित्र, अन जो अतेर जो कहाणी घटी, ओर ऊपर जो मन स्टोरी दिने ते, वो काई मागो तो म आठ गाना एक कॅसेटेर मुखांतर बोलन होताळो, काई मागो तो स्टुडियो ती काई मागो तो रिलीज होईच, अन से गाना काई मागो तो सेवा टीव्ही पर काई मागो तो चाल रे छ। जो आज मन सन्मान किदे तांडेवाळीन अन सरस्वती याडी, अन सरस्वती याडी गुरु काई मागो तो आपण मुरारी महाराज आन उपस्थित छ, बापू महाराज हार्दिक धन्यवाद। अन जो तमारा आशीर्वाद ती हम काई मोटे कलाकार कोनी, तमारा आशीर्वाद अगर हमारे साथ में रहेगा तो हम आगे बढ़ते रहिया। जो मन सन्मान किदे तो मनसे मारती हार्दिक धन्यवाद। बोलना चालू कर। श्री मुरारी बापूर चरणे नमन करतो हुयो, और साथे साथ सरस्वती याडी चरणे नमन करतो हुयो, सविता देवी चरणे नमन करतो हुयो, वजी भी जो देवी आई हुई छ, से नाम अतरा हृदय छेनी मन। सेन भी मारती प्रणाम करतो हुयो भजन शुरुआत करू छु। मार नाम संतोष चव्हाण, बसवानगर तांडा स्वंत, तालुका कमलापूर, जिल्हा आणि जिल्हा गुलबर्गा। हम काई मोटे कलाकार कोनी, नानकी उमर छ, नानकी सकले माई काई भूली चूक वे जाय तो तमसे क्षमा करणो। मुंडा गाई कलाकार अजे आपण महान कलाकार छ रविताबाई, ओन भी मारती हार्दिक धन्यवाद। उंदोर मंडळीन भी मारती हार्दिक धन्यवाद। अन हमार जो तबला वादक सुधाकर साहेब, बंजारा समाजेरो एक सुपरस्टार सदस्य, ओन भी मारती हार्दिक धन्यवाद। अन रविताबाई सातेर माई जो तबला मास्टर छ राजप्पा, ओन भी मारती हार्दिक धन्यवाद। भजन शुरुआत करू छु। जय जगत जननी मायान की, जगत गुरु सेवालाल महाराज की, जय श्री मुरारी महाराज की, सरस्वती याडी मायान की, जय सविता देवी मायान की। भजनेर माई पहिला प्रथम गणेशेर नाम लेणो पडच, तोच भजन चालू होच। भजन मोर नामे प्रकार आज आपण मोर पहिला गुरुन थोडा याद करू छु। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्मा, तस्मै श्री गुरुवे नमः, तस्मै श्री गुरुवे नमः। गुरुर्ब्रह्मा आहा। गुरुर्साक्षात् परब्रह्मा, तस्मै श्री गुरुवे। एक बार स्पेशली धन्यवाद छ वो, जो हर जात्रा काई बघतो तो मन यूट्यूब पर ताड़ रहो, कावर नाम पहिला लिहितो का तो आपल्यावर स्पेशल लेणो पडतो। नेहरू राठोड, नेहरू पवार, जो आता यूट्यूब वर आता उपस्थित छ। आजेर जात्रा आपण एक दाडो वेनी सवार भी देख सकत, हर वर्ष देखते जामाचा आपण। आपण सेवा माई छु। कोण भी वो दोस्तेन मारती हार्दिक धन्यवाद। अन सरस्वती याडीर जात्रा माई जो आन उपस्थित छ, याडीर आशीर्वाद जीवन मळिये। अन काई मागतो दोस्तेन मारती हार्दिक धन्यवाद। अन हनु काई मागतो कंटिन्यू सर तम चलाते रहियो। अन स्टेज भी तो न संभाले से देखिए। जे सारू भजन शुरुआत करेचा, गणेशेर तारीफ करेचा, गणेशेर वर्णन करेचा। ये तांडेर माई काई मागतो म पहिला कम से कम 3 वर्ष गाना बोलो छो म। तम वळखो छो काई वळखो नी को मन। तपसीराम राठोड सातेर माई 3 वर्ष गाना बोलो जात्रा माई, तमार तांडेर जात्रा माई। 10 वर्षेर पहिला। जो आज याडीर चेंडेर माई मौका मळो, घण खुशी वात छ। एक हलकस उमरेर माई एक अतरा नाम कमाताणी नवडा जात्रा भरारीस कतो, का कतो गुरु आचो मळो कतो शिष्य आचो बणच। जेर सारू आंग तम याडीर से कहाणी सांभळी हो। ओ मारो देव गणेशा, रेणो साथ हमेशा। ओ मारो देव गणेशा, रेणो साथ हमेशा। ओ मारो देव ओ मारो देव गणेशा, रेणो साथ हमेशा। ओ मारो देव गणेशा, रेणो साथ हमेशा। तारे नामेरो, तारे नामेरो। ओ मारो देव गणेशा। वजे बाद घण खुशी वेरीच मन साऊंडे पर गाना बोलत का। साऊंड आचो रे तो जात्रा आचो। साऊंडे वाळ्यान बी मारती हार्दिक धन्यवाद। तो 6 महिना गाना बोलो पण इतनी भारी साऊंडे पर कती गाना बोलो म्हणते मग। आपका फील्डेर माई सिस्टम घणो आचो छ, तम जात्रा बी बेटे खुशी व जात्रा माई। पहिलो प्रथम पूजावच तारो भजन कीर्तनेमा। हे पहिलो प्रथम पूजावच तारो भजन कीर्तनेमा। पहिलो नाम लच तारो। तुझा ब्रह्मा, तुझा विष्णू, तुझा श्री महेशा। ओ मारो देव गणेशा, रेणो साथ हमेशा। ओ मारो देव गणेशा, रेणो साथ हमेशा। तारे नामेरो। ओ मारो देव गणेशा। पहिलो प्रथम पूजावच तारो, पहिलो प्रथम, पहिलो प्रथम पूजावच तारो भजन कीर्तनेमा। पहिलो नाम लच तारो, तुझा ब्रह्मा, तुझा विष्णू, तुझा श्री महेशा। ओ मारो देव गणेशा, रेणो साथ हमेशा। ओ मारो देव गणेशा, रेणो साथ हमेशा। तारे नामेरो, तारे नामेरो। ओ मारो देव, ओय। पार्वता तारी माया, 64 कलारी काया, पार्वता। पार्वता तारी माया, 64 कलारी काया, भजन कीर्तनेमा, तारो भजतरिया, या। ओती मोटो कोई छेनी जगेमा, तू छी रे सर्वेशा। ओती मोटो कोई छेनी जगेमा, तू छी रे सर्वेशा। ओ मारो देव गणेशा, रेणो साथ हमेशा। ओ मारो देव गणेशा, रेणो साथ हमेशा। तारे नामेरो। ओ मारो देव गणेशा, रेणो साथ। जेर चरणेर माई छा ओर वंदन करणो पडच। उंदुती पहिला जो आपण गुरु, याडी उंदु जो गुरु छ मुरारी महाराज, ओर नामे पर गुणगान करन वताळो छू। ई जो दरबार छ, एक मुरारी बापूरो दरबार छ। का सविता याडी आणि सरस्वती याडी जो आज बापूर नामे पर आणि बापूर आशीर्वादेती ए दुनियार माई एक आचो नाम कमाई, नाम कमाई कतो उंदुर भक्तीती आज दुनियार माई उंदुर नाम हुवच। आणि लोक भी काई बाबत वळखते छ आणि वो समाजे सारू काम करीच। आज वाट वताळो आपण मुरारी बापू, बापूर नामे पर ई गाना पहिला सुरुवात करो छू। जो दरबार छ ई बापूर नामे पर केन छ ई गाना। काही प्यारो लाग बापू तारो ई, काही प्यारो लाग बापू तारो ई दरबार। मुरारी बापू तारो जय जयकार। मुरारी बापू तारो जय जयकार। काही प्यारो मुरारी बापू तारो। अतरा सुंदर प्रोग्राम रोज, अतरा आचे तरीकाती लोक बेटे छ। धन्य छ ये नगरीन भी, अन आपण मुरारी बापून भी। संत असे रेणो की उंदुर नामेती एक दुसरो एक दी मनक्या भी जागते रेणो। संत असे ना रेणो की एक वाते पर भी काई बागत आपण नाम खराब लेणो, खराब कर लेणो। बापूर म पहिला प्रोग्राम काई बागत गुलबर्गा माई कीदो तो, मार सांज 10 बजे मार फ्लाइट येती। वो टेमे पर काई बागत बापूर चरणेर माई जान गुणगान कीदो तो, बापू मन काई बागत संतोष, म फर्स्ट टाइम तन बलाय, आता ताणी काई बागत मार चरणे मान ग्योची। तार जय जयकार विये करतानी केन वाट लगाडो तमा। जे सारू अबे बापूर याची गाना तमा। काही प्यारो लाग बापू तारो ई दरबार, काही प्यारो लाग बापू तारो ई दरबार। मुरारी बापू तारो जय जयकार, मुरारी बापू तारो जय जयकार। काही प्यारो। मुरारी बापू तारो। चौडापुर मा तारी शोभ गुडी, तारे नामे पर चाल शेर गाडी। चौडापुर मा तारी शोभ गुडी, तारे नामे पर चाल शेर गाडी। तारे नामेरी सदा मारू ललकार, तारे नामेरी सदा मारू ललकार। मुरारी बापू तारो जय जयकार, मुरारी बापू तारो जय जयकार। काही प्यारो। मुरारी बापू तारो। मुरारी। तांडो चौडापुरेर माई बापूरो धाम छ, पत्तवरो श्रेष्ठ पुण्यरो धाम छ, वत मुकाम छ बापूरो। आपण समाजेर माई संत रामराव महाराज, सेवालाल महाराज, उंदुर लार जो निकळे जयसिंग महाराज, मुरारी बापू, मुरारी बापू तो असो काम कीदो छ, सारी जगेन वजाळो कररो जो कररो छ। कवनाळी तांडेर माई भी एक आतो जात्रा भराय बापू, सविता याडीर दरबारेर माई, आज ही दुसरा जात्रा छ, अन दोई जात्रा माई घे मग मन गाना बोले जो मळो मोको, म भी एक भाग्यवान समजू छु। चौडापुर मा तारी शोभ गुडी, तारे नामे पर चाल शेर गाडी। चौडापुर मा तारी शोभ गुडी, तारे नामे पर चाल शेर गाडी। तारे नामेरी म मारू ललकार, तारे नामेरी म मारू ललकार। मुरारी बापू तारो जय जयकार, मुरारी बापू तारो जय जयकार। काही प्यारो लाग। बापू कोटी कोटी प्रणाम छ। जो आज म शायद एक 8-10 दाड़े म भारगाम जाऊ छु काई को। जो आशीर्वाद लास्ट ये जो वर चरणे माई म गाना गान जारो छु, मन घण खुश हुई बापू आशीर्वाद। चालू कर। चालू है, ठीक है, चालू। बापू मुरारी महाराज चौडापुरेती आज याडी जात्रा माताडीन याडीर गुरु आपण संतोष भियान एक आज सन्मान कीदो। आणि संतोष भिया भी वोरो गाना घणो आची तरीकाती बोलो। बापून कोटी कोटी धन्यवाद। बापू, एक दी शब्द बोलणे की विनंती कराचा। पब्लिक बेठी छ, एक दी शब्द संतोष व्यापारी भाई। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा। सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नमोस्तुते, नमोस्तुते। उन्हाळेमा गवान हरो चारो चराय जको, सुकी रुंगळीमा पाणी वेराय जको, मरगो वे मनक्यान जीवतो करन बाई चूड़ो अंबर कीधो जको, तमारो हमारो देव जेन भगवान काछा, अखंड ब्रह्मचारी, गोरूरो हितचिंतक, गोर समाजेरो मोटो वेधा करूच भाकतो संत सेवालाल महाराजेर कमल चरणेन मारा अनंत कोटि भक्ती प्रणाम करले। आज सारी समाजेन ज्ञान ध्यान शिकायवाळो ईश्वर गुरु डॉक्टर स्वर्गीय रामराव बापूर कमल चरणेन मार दोई हस्त कर मस्तक करतानी, आज नवशक्ती फत्तू महाराजेर तिसरावा जात्रा महोत्सवेरे माई आज महान कलाकार मार मातोश्री बाई रविताबाईन अन ओर साथोसाथ हमारो संतोष भ्या, संतोष चव्हाण भ्या, ये दोई अत उपस्थित, कसे सारू उपस्थित कतो आज महात्मा लोक जात्रा करच, समाजेर आत्मान खात्री करन दकाळच, अन वो अन्नेर दासोगी करच। पण हमारे हाती व जको हम ज्ञानेर दासोगी कररो तमा करन उपस्थित छ। ये ज्ञानेर दासोगी आपण लेतानी सदुपयोग कररे केतानी केन आज फत्तू महाराजेर, नवशक्ती दुर्गार, आज उंदुर सातेर माई गुरु रामराव बापूर अन तमार मुंडा बोलरो बोलारी महाराजेर कृपा आशीर्वाद जाय करतानी के एक पवित्र सभा माई म केन विचार करू छु। भाविको, भक्ती छ, शक्ती छ, वो दोई र कतो मनक्यान मुक्ती छ। जेरकन भक्ती छेनी, पिसा टका छ, उ सारी देश हिंडरो छ पण ओन खरीदी मळेनी। जेरकन शक्ती छ, आज भाटान भी मुक्कीती फोड नाकरो छ, पण ओरकन ज्ञान छेनी और मुक्ती छेनी। मुक्ती, शक्ती, भक्ती मळणू कतो संतेर सानिध्य माई जावच, जेरो भाग्य खुल जावच, कतो पवित्र सभा के विचार करू। ई वात म कोनी केरो, सर्वज्ञ कच एक वात, यतेंद्रियाणि मनसा लभतेऽर्जुन कर्मेंद्रियैः कर्मयोगो मनसा तु स विशिष्यते। मनसा तु स विशिष्यते। कबीरदास एक वात कच, बड़े हुए तो क्या हुआ जैसे खजूर का पेड़, पशु पक्षी को छाया न मिले, फल लागे अति दूर। छ, महात्मा लोक छ, संत छ, भगवान छ, करन अत दाड़ो निकळरो छ, दाड़ो डूबरो छ। भगवान छेनी, संत छेनी, शक्ती छेनी, मारी याडियो मुतैद भाग्य छेनी, तो दाड़ो निकळतो कोनी, डूबतो कोनी, कनाई को आपणे भूकंपेन आपण रजावा ते। लार के जो सामर्थ्य, कोई कोई के 2016 माई, 2018 माई, 2020 माई, 2022 माई प्रलय वच, भूकंप वच, ई वच, पण आपण से पार वेगे छा। कसे सारू? संतेर भगवानेर अन भक्तेर कृपा आशीर्वादेती एसे पार लंगी आये छा। आंग कते लगा ले जावच, जतो लगा आपण भगवान अरदास करते चले जामा केतो हुयो, मार दी शब्द विराम करू छू। का कतो चालू भजने सामळ थांबदे, म वाते करू करेती लोक मन ठोक ले जावच बाटा पर। जे सारू आज दोई गावणेन, हमार मातोश्री बाईन, हमार पूज्य श्री भियान, लार अंगड्या कोचकोडवा गुलबर्गा माई NGO college मा मार प्रवचन चालतो तो श्रावण महिनार माई। ओत आयो बाबा, म काई तो आउट ऑफ जारो छू, तमारो स्टेट छोड जारो छू। त म को बेटा, आपणो स्टेट रियो या out of state रो, पण आपणो मन कन रो तो से देश आपणो कदच रच। भक्ति करो ढेर तो भजन तलवारे ढाल रच। ओरे सारू तू कती जाईतोई तो भगवान साथ छ, सेवा भाया मर्यामा सोबत छ। ये मुलानी महाराजेर आशीर्वाद छ के मेलो तो आज वो एकलोच कोनी, ओर याडी बापेन भी इमाने में हिंडार लाच, ई तमारो हमारो भाग्य केन मार दी वाते विराम करू छू। सर्व जन सुखिनो भवन्तु। ओम शांति, शांति, शांति। 2020 अन 2021 जो आपण कोरोना काल वेतो, कोरोना काले माई घणे लोक बचन विया होटो, एकी मरे कोनी गोरमाटी। ई वात केरो तो बापू, सासी वात बापू। अन तमार मार्गदर्शन हो जरूर समाजेन, तमार मार्ग जतरा संत छ समाजे माई, ये समाजे माई जतरा संत छ, संते प्रिय समाज चालू बापू, तमार मार्गदर्शन हमेशा समाजेन देणु के विनंती करू छू। अन संतोष भिया भजन सुरुवात करो। तो सॉरी बापू, ओर हातेती 501 रुपया अन जो मन सन्मान कीधो बापू, बापूर आशीर्वाद हमार पर सदा रिये, अन सदा कायम राखो, हम ओर चरणी गुणगाते रिया करतानी हम बापून हमारे वती हार्दिक धन्यवाद कराचा। खाली, खाली। गाना थाळीर माई गाचो। आपण सरस्वती याडी प्रेम गाना एक गुणगान करू छू मा। त्याचा ई। मारी माता सरस्वती याडी रे, तांडो हलकाटी मा जातरा भराई रे। आपण हनकेरी तांडेर देव भिया, अंदर भजन भी आवगोच, भियान भी धन्यवाद सर। भिया। नेहरू, आता साखर। मारी माता सरस्वती याडी रे, तांडो हलकाटी मा जातरा भराई रे। मारी माता सरस्वती याडी रे। देवजी नायक तांडो याडी रो धामा। वत कीदी याडी पुण्य रो कामा। चमत्कारी मारी सरस्वती याडी रे, तांडो हलकाटी मा। मारी माता सरस्वती याडी रे, तांडो। देवजी नायक याडी रोच धामा। वत कीदी याडी पुण्य रो कामा। दयावाळी मारी सरस्वती याडी रे। मारी माता सरस्वती याडी रे। हर वरस मे मिनार मा याडी जात्रा वच, आवज हुन्नी, हग्गी हुन्नी केंद्र छ, येर माई काई बघतो, परभाती अग्नि प्रवेश छ याडीरो। अजी आये हुए भक्तगण अन भजन मंडळीन मी काई भक्त मारती राम राम करतो हुयो। हम भी आज सारी रात आचे तरीकाती गुणगान करिया। हम काई मोटे कलाकार कोनी, ज्यादा टाइम न लेते हुए आये हुए मुंडागर भजन वाळेन भी काई मग तो टाइम लूचू। प्रचारो। सरस्वती मारी माता, तूज माता तूज पिता। सरस्वती मारी माता, तूज माता तूज पिता, भवानी मा साई वेजो मन, याडी आयो म तारे कन। साई वेजो मन, याडी आयो म तारे कन। सरस्वती मारी माता। भवानी मा साई वेजो मन। माता तू वागेवाळी, वागेवाळी, रूप तारो नाळी नाळी, जो भी आव भक्त तारे कन, माता भरद सेर झोळी। शेरोवाली, जोतावाली, शेरोवाली, जोतावाली, भवानी मा साई वेजो मन, याडी आयो म तारे कन। साई वेजो मन, याडी आयो म तारे कन। ती मारी। ओहो, साई वेजो मन। माता तू वागेवाळी कतो काको तू। साक्षात जगदंबा याडीर अवतार तू। जे सारू ई गाना कसो भी। माता तू वागेवाळी, रूप तारो नाळी नाळी। माता तू वागेवाळी, रूप तारो नाळी नाळी। जो भी आव भक्त तारे कन, माता भरद सेर झोळी। शेरोवाली, जोतावाली, शेरोवाली, जोतावाली, भवानी मा साई वेजो मन, याडी आयो म तारे कन। साई वेजो मन, याडी आयो म तारे कन। सरस्वती मारी मात। मारी मा, साई वेजो मा। देवजी नायक तांडे माई, शोभा याडीरी गुडी। देवजी नायक तांडे माई, शोभा याडीरी गुडी। जो भी आव भक्त तारे कन, माता भरद सेर झोळी। शेरोवाली, जोतावाली, शेरोवाली, जोतावाली, भवानी मा साई वेजो मन, याडी आयो म तारे कन। साई वेजो मन, याडी आयो म तारे कन। सरस्वती मारी। भवानी मा। धन्यवाद तबला मास्टर। हलकटी देवजी नाईक तांडो के ताणी सही। तांडेर माई काई बागतो याडीरो मुकाम छ। अजी गुडी भंदेवाळ छ, अजी गुडी भंदरी छ। याडी बापू मुरारी महाराजेर आशीर्वादेती घण जल्दी आंग बढ़ जाय। ई तीसरा जात्रा छ याडीरो, बापूर आशीर्वादेती तीसरा जात्रा वेरो छ, तीसरा जात्राम हम आयेछा। देवजी नायक तांडे माई, शोभा याडीरी गुडी। देवजी नायक तांडे माई, शोभा याडीरी गुडी। भक्त तारे कन, माता भरद सेर झोली, शेरोवाली, जोतावाली, शेरोवाली, जोतावाली, मारी माँ। साई वेजो मना, याडी आयो म तारे कना। साई वेजो मना, याडी आयो म तारे कना। अति मारी माता। मारी माँ। ये भजन गाना बोलो तो याद आव, आज एक बादशाह वेतो आपण बंजारा समाजेरो। दुनियामा एक असो नाम कमायो, तपस्वी राम राठोड, ओर साथेमा 3 वर्ष गाना बोलो ते तांडेर माई। आज मरण स्वर्गवास छ, ओर आवाजेर माई एक दम वेतो, और ओर छत्र छाया माईच काई बागतो पलो बढो छू, ओर आशीर्वादेती काई बागतो गाना बोलेर भी सीखो छू, ओर कतई वर्णन कीधो तो भी कम छ। तपस्वी राम राठोडे सारू भी तम बेटे जमणे एक बार ताळी वजाडो ताणी मारी विनंती छ। सरस्वती मारी माता, तुझ माता तुझ पिता। सरस्वती मारी माता, तुझ माता तुझ पिता। ओ मारी माँ, साई वेजो मना, याडी आयो म तारे कना। साई वेजो मना, याडी आयो म तारे कना। सरस्वती। साई वेजो। जय मुरारी महाराज बापू मायान की जय, सरस्वती याडी मायान की। काई भूली चूक केलं तसे माफ करणं करताना मारी विनंती छ। या, तो लायब्ररी काम मिळेल, थोडा आपण थोडा करू। ते आहे रे, किती झालं? आणि आपण नया भजन जो होणेकरी तांडेर देवा भिया आमेल होतं। भिया, तोर विनंती छ माती, तमारा भजन चालू करू ना, तू कर जा। ठीक आहे ना? संतोष भिया नायरे, दीपक देवा चव्हाण देवापूर, उमेश अमरू चव्हाण देवापूर, 20-20 रुपया, माहिर मिथुन चव्हाण देवापूर, 60 रुपया। आपण रविताबाई। रविताबाई 31 रुपया म्हणून भजन चालू करणे विनंती करायचा। अब जो मंगला बेसनार कोताळो, जो अभिमानी लोक काई बागतो सेपरेट दिने, तिनुसे मारती हार्दिक धन्यवाद। अन सर्रा धनो शांत रीती बेसनो, अन आपण महान कलाकार रविताबाई भी आई छ, ओन भी काई बागतो आछे तरीकाती सपोर्ट करो, आछे तरीकाती काई बागतो, सर, हमारी विनंती।